पाला चालछि रे पाला कोन अपनी को खोला जाबे एठी सत्यनारायण पाला परिवेशन होछि रे आ पाला को जे कहू को कहि दिली आ पाला करबो बेटी को खोला पाला के घर पळैबो हे मूर्ख एठी मानसिक पूजा उपलक्ष्य सत्यनारायण पाला परिवेशन होछि रे ओहो सत्यनारायण पाला परिवेशन होछि हां एला जान देली कहले तो जान दिबो एला पाला चालछि पाला पाला चालछि एला कोगा पाला हे श्री श्री मां कुरेशुनी पाला दळ सपंग रे श्री श्री मां कुरेशुनी पाला दळ सपंग हां एला जान देली कहले सब जान दिबो एला सपंग पाला हां रे ए तो मास्टर किए मास्टर होचंती रामचंद्र प्रधान रामचंद्र प्रधान हां का कोडी बइछि पछपटे बसचंती देखुनु बावला भाई कोडी बइछि बाबला है ना जुड़ी बइछि चिड़िया का नहीं मास्टर कोडी बइछि मास्टर पछपटे बसचंती मोर पछपटे हां हां ओइ डाकी ए इट्टा पत्थर कोन करछु म नमस्कार मास्टर नमस्कार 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 आ गोटे हाथ बडरू हे गेला कि बडो काई गेजिवो अरे से जण शिक्षक मास्टर हां गोटे हाथ रे नमस्कार करा जाय के हेला बाडी तो देबी की बाडीडा पके पारू कोन पई ए बाडी हो जा म गोल को सिरी कुडी इन सिना ये माने जीविका ए बाडी हो तोरा फुर्ती ए बाडीडा को तमे पूजा कर आमे पूजा करछु केबे पोस बनवा को ओ सेति में तळे पके पारू केडी कर बाडी म तो पके पारिबिनी हां बुझिला मास्टर तो जानलु गोटा ते नमस्कार कली हां हेला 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 गला गला जाओ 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 दबा नो जाओ बे हम तो बुलबा साई माई पर गई चल जादा भाग आए भाग तुरो अरे गौड़ पिला आज तो जीवनटा सार्थक हो गेला रे आ तरंग की नेगिलानी टीवी भीतर बइजु आ सार्थक बोली कहूछु अरे गौड़ मूर्ख बण जंगल रे बुलुथिलु एमिति ठाकुर दर्शन केबे पाइथिलु कि रे बो सोल तो जंगल रे के दर्शन पाई मु हां सेति में आज ठाकुर को दर्शन कलु हां तेणु करी तो जीवनटा आज मुख्य हो गेला ओ मुख्य माने धन्य हो गेला हां धन्य हेले जान देली हां मास्टर आ तो भल गे मास्टर अरे तू गौड़ पिला हमें पाला वाला हां हमर भलो सार कथा तू किमिति जानलु बा तुमरा भलो सब जानि पारिन गे मास्टर किमिति जानलु काई को खरा दिन त मा गां पर गाय नै दिली गौड़ पिला नेले नै थू हेले तोर ता अभ्यास अछि हां तमरा पोड़ा मोरा गाय कष्ट को खीर बा जाउ थोरे मु खीर तो खीर तू दर्शी गाई दिलु हां मु दर्शी गाय तो पिउथलो कहूछु मूर्ख पिला खीर दुगी पिलार दो थोर हे सेमिति का ए तो पोड़ा काय मन पला बोले हां पोड़ा डी चॉकलेट है मास्टर हां पोड़ा डी चॉकलेट चॉकलेट की चार हाथ मारिबो मोला संद्रे हाथ मारिबो गुटे पोजे पिलार रास्ता कोन है मास्टर ए तते के भूल रे कहि देछि तू जाननु तार गुण कोन से परोपकारिता रे हां तते चाहिले बुझिलु रसगुल्ला खुआई दबो सते की हां तार गुण तू जाननु ए भलो पिलाडा ए भलो छी ना हां हां भलो छी बढ़िया छी हो हो जे भगवान प्रभु सत्यनारायण मां कुरेशुनी पिला को आशीर्वाद दियंतु मंगल रखंतु नमस्कार मास्टर नमस्कार जाऊ छी जा जाऊ छी ए हटे के बुलवा साई माई पर गई ए कोड पिला ओ होरे हमर भलो सारा पचारी पळौछु आ बुलियात्री पचारी जाऊ छी आ हमर बाबला हम सिदन खंडिया हेतला किछि भलो सारा कहि पानु अच्छा अच्छा तोर दुख विषय से किछि जाननी हां तोर भलो मंद दुख सुख टिके कहि कि जा कार मोरो केतला आले ठाकु न मोर से दुख की कहबे मास्टर हैं जा दुख मोर भगवान जाने मोर दुख अरे भगवान तो समतिर दुख कथा जानंती हां तोर दुखटा केमिति हैला टिके प्रकाश करे हेला मोर दुख कहि कि जीवी हां बाबला भाई ना दुख कहि कि जीवी दुख कागे कहबी हो जय देव नूरपमणि दुख कागे कहिबी हो जय देव नूरपमणि आउ किछि न जानिली अरण्य बुलिली पशु संगे पशु नेली दुख कागे कहबी हो जय देव नूरपमणि पोसई रहिছে तू घुसरी हवा कथा रे घुसरी घुसरी नहीं रे घुसी हां कुकुर ही जा कुकुर हां के बिलुडा कोन बोले कोबडा खाइबे बिलुडा कहले गात भीतर पइजु हया मास्टर मते घुसरी कुकुरडा कुछ दिए होय रे एबे कोन गीत गाइला कोन गाइली हे तू जने मनीषडा हां पशु संगे पशु बोली गीतडा गाइलु हां तते आ कोन कुहा जो आजगो 7 दिन ला भूख मरछि मास्टर मास्टर मोरची नाइ मु मरछि त मु कहउछि हेले तमर के नथिबे कार तमरा मोर हां तीनटा माइपो
তিনটা মাইপ কি রে তিনটা মাইপ আচ্ছা, আচ্ছা। আর তিনটা মাইপ দিলে কি হবো কথা হচ্ছে বড়া ছপ ননাতি মোলাও কে নান্দি তিনটা মাইপ দিলে কি মু তো ভুকা মরছি হরে হ্যাঁ হরে তিনটা মাইপ গেল কি দেবা বেদ্রালি বেদ্রালি হরে গুটা গুছি না বেদরে বাহুতি রে তু তিনটা কো হেইছু ওহো হ্যাঁ তোমার রামায়ণ শুনিবা দেখিবো শাস্ত্র চিত্র মাইনা অন্ডা বলে তুমি কি কইমু এ রামায়ণ কথা কও না হ্যাঁ। তু যা কইলু তোর কথা আমি কিছি বুঝি পাইলু হ্যাঁ। কথাটা খুলি গরি কওনু খুলিবি কথাটা খুলি বেলে কথা খুলছু মূর্খ নেই হেলে মু কোড়া বুঝি পাইলনি বুঝি পাইলু মোর মামুর তিনটা ঝিও থিলে মামুর তিনটা ঝিও থিলে বুঝিলা রে বুঝি বাটে বুঝিলা বুঝিলা বড় সান মঝিয়া তোর গন্ত এমিতি মোর গন্ডে এমনি আগা হ্যাঁ। বুঝলে বুঝ নুরুশ্বাস খাই শই পড়ো সকা উঠি পড়াবো আর শৈবার নাই বড় সান মধ্যা মঝিয়া। তারপরে কোন হলা প্রথমে মামুর মধ্যে বাগ রহিলি ওরে মূর্খ বড়টাকু সানটাকু ছাড় দেলু মঝাটাকু হেলু এটা আগর ভালো পাউଥିଲେ মাস্টে হ্যাঁ। আগর ভাবতিলা হ্যাঁ, হ্যাঁ। সে বল চরন্তলা মু গাই চরি নউଥିଲି হেলা, হেলা। হেলে বড়টা সুদরা সান্ডা গেটলানি গেটলানি। মামু কইলি মামুর মধ্যে বাগ রহিলি ହେଇଗଲୁ যেতলা হেই গেলি বড় দুঃখর কথা আইয়া আরে বাত হেলু খুশি হওয়া কথা হ্যাঁ কান্দুছ আর তোর নিশোনা মুড়ছু কি রে মূর্খ সে মলা কাইলা হেলা কাইলা আইতিলে মেত্রীটাকে তো উপরে পেট করতে থাকি ওহো মতে রান্ড করতে চালি গলা কেড়ে কথা কলা রে সে মরি গলু তোর রান্না হই গলু কি রে মতে রান্ড করতে চালি গলা ইয়া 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 ও হো হো তারপরে কোন হলা টিকে ক যেতে সে মরিগলা মরিগলা। মামু কইলি কইলু। মামরা মদরা ভাগ রইতিলি ହେଇଥିଲୁ। সে তো মরিগলা হ্যাঁ। তা তলরে কইলি এ পালুটাকু হই গলু কি রে এ পাল্লা কি ভাগ রইতি দিকে এটা সুন্দর রইছে আও বলে শাড়ি মাইপো কলি শাড়ি মাইপো মূর্খ সেমিতি কହୁनु হ্যাঁ। মাছ জায়গায় ফড়ি দুই জায়গায় শাড়ি লুকে কোন দিয়ে ভাই না হ্যাঁ। এটা বড়ডা এটা মঝাডা তা তো সান্ডা কোন দিকে হেলা। এই শাড়িটা ভাগ রইলি সে পাঠিয়ে জিও আচ্ছা। কলেজ বালি ফ্যাশন বালি আচ্ছা। সে মতে কইলা কোন কইলা ওয়ে স্বামী হ্যাঁ তুমি তো বানা খাইয়ে খাইবা কথা তুমি তো প্যান্ট শাড়ি পিন্ধিয়ে পিন্ধিবা কথা তুমি তো সাইকেল টিনটিনি খাইয়ে করিবা কথা তুমি তো মতলে ফিল্ম নি যাউনো ଯିବା କଥା মোর পোষাপড়া বো দেখি হ্যাঁ। সে ছোট করছু କୁଆଡେ ଗଲା বলে একলা যাইনি আচ্ছা মরতে ছাড় দেলা হ্যাঁ। আমার সতে ভাই সাথে ধইলা ওহো। ব্রহ্মপুর গলা আচ্ছা আচ্ছা সে সময় আসি কোলা করতে আনি ওগে কোলার্ক ওহো কোଣାର୍କ এক্সপ্রেস সে ট্রেন রে বসিলা হ্যাঁ বম্বে চাললা ওহো। আকার দুঃখ কাউ কইবে মাস্টে ତୋର ଦୁଃଖାଗା ତୁ କରେ যা আমার কষ্ট বড় মা ভড়গি নাই এ কসট রে কসট হউনি হ্যাঁ হউনি কসটা গা হউছি হ্যাঁ। কষ্ট হউনি না হরে এ গোড় পিলা আ হরে গোটে তো মরি গলা হ্যাঁ। গোটে তো চালি গলা চালি গলা আও হেইনি কি রে বাবিনি হ্যাঁ সোলা মাইগ্রা চালি গলা হো কোন্ড্রি পুও মোর তো পুও গৌড় পুও মোর নাক তলে পিন্ত্রি সে মুখে ছাড়ি মাই পুও এ পেন জিনিস তোর নাই হ্যাঁ তোতে গা ইয়ে আমার চাঁদপুর সমতে চিন যদি কোন লাগি এটা তোর নিশ নাই রে নাই আজ্ঞা হ্যাঁ জনা পড়ি যাଉଛି ଆଉ এটা মোর নাই আজ্ঞা এটা কাটা রে এটা মোর বাপার সেটা আজ্ঞা আরে তোর বাপা বଞ୍ଚିଛି ପରା রে পচি যায় আজ্ঞା হ্যাঁ। মো তো গরিব পুও গরিব পুଅ। গৌড় পুও হ্যাঁ। সবু বেলা গায় কষ্ট রହୁଛି রହୁଛୁ। কাଳେ বেলা বাপা মরি গলে হ্যাঁ। সংকেত রখিবাই নি বলি নিচে আগুয়া বাହାର କରି ଦେଇଛି রে ଆଜ୍ଞା ବାପା କେବେ ମରିବ କେବେ ନାହିଁ ହଁ। ବାପାଟା ବଞ୍ଚି ଥାଉ ଥାଉ ବାପାର ନାଁ ରଖିବା ପାଇଁ ଆଗୁଆ ବାହାର କରିଦେଇଛୁ କି ରେ ହଁ ମୂର୍ଖ? ହଁ କେମିତି ବାହାର କଲୁ କେମିତି ବାହାର କଲି ଠାକୁର ଚାଞ୍ଚି କାଢିଦେଲି ସେଥିପାଇଁ ଗୌଡ଼ ମୂର୍ଖ କହୁଛନ୍ତି ଗୋଡ ଆଜ୍ଞା ମୂର୍ଖ ନା ଗୋଡ ମୁଖ୍ୟ ମୂର୍ଖ ଆମେ ଆଗରୁ ମୂର୍ଖ ଥିଲୁ ହଁ। ଯେତେବେଳେ କୃଷ୍ଣ ଭଗବାନ ବାଡି ପଟେ ଆମର ବାଡି ଘରେ ପଶି ଗଲେ ତମର ମଝି ଘରେ ପାଇଗଲେ ମଝିରେ କଣ ଦିଆଯାଇଥିଲା ଯାଇପାରିଲିନି ଓହୋ କଣ ଦିଆଯାଇଥିଲା ହେଲେ ଏଇଟା ତୋର ବାପାର କି ରେ ହଁ ମୋ ରାଜ୍ୟରେ କାଢିବି କି ଏ ଖାଲି କି ଦିନରେ କାଢିବ ରାତିରେ କାଢିବ ଆଜି ଲଗେଇଛୁ ବାପାଟା ଭଲ ଦୁଚି ଲଗେଇଥା ଏ ତୋର ବାପାଟା ବଢିଆ ଦଉଛି ରେ ଭଲ ହଉଛି ନା ମସ୍ତ ହେଲେ କାଢିବିନି ନାଇଁ କାଲି ପଲ୍ଲୀରେ କାଢିବୁ ଦିନରେ ହଁ ରାତିରେ ଆମର ଚିଲ୍ଲାରେ କାଢିବୁ ସତେ କି ହଁ ଆଉ ଲଗେଇ ଏ, ଭଲ ଦୁଛି ତ ହଁ ଥାଉ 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 ଯେ ଚାଲିଗଲା ତାପରେ ଧରି ପଳେଇ ଆସିଲି ଏ ଚାନ୍ଦଟା ଗଲୁ କିରେ ମୂର୍ଖ ଆଁ? ଏ ଚାନ୍ଦଟା ଗଲୁ ଏ ଚାନ୍ଦ କେ ବାଗର ହଉଛି କି କହୁଛୁ ଆଁ? ଏ ଉପଟା ବାହାରିଲି ବୋଲି କହୁଛୁ ବୋଲେ ମାମୁରା ପଛରେ ଆଣିଲି ତତେ ବଡର କି ଦେଲା କି ବଡ କାଇଁ ହବ ହଇରେ ଆଁ? ସେ 150 ହେଲା ବେଲା ରେ ମୂର୍ଖ 150 ହେଲା ହେଲାନି କେମିତି ହେଲା କେମିତି ହେଲା ତାର 50 ରେ ପଚାରିବି ନା ହଁ କା ପଚାରିବି କା ପଚାରେ ସେ ବାବୁଲା ଆଜ୍ଞା ଆଉ ପଚାରେ ମିଠୁ ଭାଇ ନା ନମସ୍କାର 150 ଲାଗି ଗୁଟେ ତ ମରିଗଲା ଗୁଟେ ଚାଲିଗଲା ହେଲେ ଇଏ ଥିଲେ ସେ ତାର ମାମୁର ବର୍ଷ କି ଦେଶଛୁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଆଙ୍କର ଗୌଡ଼ ଲୁଗା 22 ତା ଲୁଗା ଆଙ୍କର କୋଳେ ଚଲଛି ଆଉ ତୋର ଉଡା କର ଚଳେ ଖୁଡିଆ ହେ ଆମର କୋଳେ ଚଲନି ରେ ପୋ ଆଉ ତୋର କାମ କର ଚଳେ ଇଏ ମାଷ୍ଟେ ହେ
କେରେ କରି ଦବୁ ବୁଝିଲୁ आ तोरा केटो को चलनी କେଉଟ ଗୁଳାଇଲେ ଚଳିଲି ମ आ तोरा तेली को चलनी ନା तोरा तेली को चलनी ना। तोरा कांप को चलनी ना। तोरा उडा को चलनी ना। तोरा केटो को चलनी ନା ତମ ଗୌଡ଼ ଗୁଳାଇଲେ ଚଳୁଛୁ और मामुठिया म ଘରେ ମାର ଦେ ମ तोरा मार देली କାହା କହୁଛୁ तोरा कांप मास्टर बजार कहूची ଏ ପ୍ରଧାନ ମାଷ୍ଟର कांप है पदर कोड आइला ଏ हेले बे इतियो मु जाननी कांप का मु जानची जेते ऊपर को आनिली हाँ। आनिबा 2 वर्ष को उडे पोड जन्म होला ମୁଁ ଜାଣିଛି ତା ପାଇଁ ମନଟା मन थिला ଥିଲା, आज्ञा ହଁ। जेते पोड़ा जन्म होला हाँ। से मता घोइता बिथा देले पचालानी ଆଉ କୁଆଡେ ପଚାରିବେ? जाति पहले पोड़ा धर दबो हाँ। कुना मोर धेय की थी ना कुना मोर धेय की थी ना आकु फोड़िबा ताकु फोड़बी ना लगैला लगैला। हेले कथर अछि मूले जे डाल अछि हाँ। जदि मूल ढल जिवो डाल सुकी जिवो ଡାଳ କିଛି ପତ୍ର ତ ଝଡିଯିବ हेले आज से गुडा दिख आसीबो ଆସିବ। आसे ठेंगा देखि ता पड़े सो ଏ ଠେଙ୍ଗାଟା ମୋ ପାଖରେ କଣ ଛେଚି ଯାଉଛୁ आश्रय पर माइपु को जो बोलची ତୋର ମାଇପୁ ମୁଁ ଚିହ୍ନିଛି मोर माइपु देखि ना ହେରେ ତୋର ମାଇପୁ ମୁଁ କାଣି ଚିହ୍ନିବି ରେ उडे मास्टर की मिछ कथा को जो किए ହେରେ ମାଷ୍ଟର ହେଇଛି ସତ हाँ। ତୋର ମାଇପୁକୁ ଚିହ୍ନିବି କାନେ तिनी न କେବେ ଚିହ୍ନିଛି କହୁନୁ हमर गांव को आस्तिलो ତମ ଗାଁକୁ ମହାଭାରତ ପଢୁଥିଲା ଦିନ ଯାଇଥିଲି ଯାଇଥିଲେ ନା हाँ। मोर माइपु तो चाह ଯାଇଥିଲା मास्टर मिछ कबरे चांदू सब उड़ाउतो ଦେଇଥିଲା ରେ ଦେଇला ना हाँ, ଦେଇଥିଲା। आ तमे चापिथिला जे ଏ ମୂର୍ଖ ପିଇଥିଲା ବୋଲି କରେ हां पीथिले ଶୁଣେ। आ देखिलु कोजो ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ତୋର ମାଇପ ଦେଇଛି मोर माइपु ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଇଛି ତତେ କେବେ ଦେଇନି तमु ଦେଇଛି ଆମ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଇନି ମାଷ୍ଟରକୁ ମତେ କୁରେଶକୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଇଛି मते को ଦେଇନି ତତେ କେବେ ଦେଇନି हेले मु जान देले आज्ञा हैं? जान देली ଜାଣିଦେଲି हां हाँ। मोर माइपु सब दे दोचे मते दउनी ଏ ହଇରେ ଆମେ କହିଲୁ ବୋଲି ତୁ କହିଦଉ मु सत कोचे मोर माइपु सब दे दोचे मते दउनी କାଇଁ କଣଟା କହିଲୁ कोनडा हेले उठणाडा ହଁ आ तोर माइपु दउ दोची की ना तोर माइपु दउ दोची ହେଲା ରେ ଶୁଣେ ସେ ଓଢଣାଟା ଦେଇଥିଲା ବୋଲି ଭଲ ଭାବରେ ଚିହ୍ନି ପାଇଲି हां ବୁଝିଲୁ हां ତୋର ମାଇପର ରୂପ ବନ୍ଦନା କରିକି ଯିବୁ ବୋଲେ ଆସିଲେ କହିଦିବି ओहो मोर माइपु नाकरे कानरे बेकरे जा लगे जे कहबी ହଁ तमे जानिबा और माइपु कहबो आ न ଜାଣିଲେ କାର ମାଇପକୁ ତୋର ମାଇପ ବୋଲି କହିଦିବି हां ମତେ ପିଠି କେରା କରିଦେବେ सिर होइस ना कोइ तो बडिया मार दबो କହିଦେଇକି ଡିଆ ମାରିଦିବି हां ଶୁଣେ ମୁଁ ଜାଣିପାରିବିନି ରେ ହଁ। କଣ କଣ ଲଗେଇଛି ଟିକେ ରୂପ ବନ୍ଦନା କରିକି ଯା कहबी सुन सुन मौसा मोर भारी जा कथा सुन सुन मौसा बारह तो साड़ी पिनी सिनो दाड़ी पिनी सिनो दाड़ी मतारे नाई की सिंदूर टुपा सुन सुन मौसा हे कानरे जाला किछि बंडी ना करे तो हलुची दंडी कानू आमाली जाबे करे पड़ीची कपाले नाईची चंदन टुपा सुन सुन मौसा देह तार चंपा फूल गाल तार पुंडिकी गाल अंटाकू हलई छाती फुट परिसी एके कुची मथा सुन सुन मौसा जान गे मास्टे मोर गाई पळेला ऊपर खत बनाईर माल तो घुटणाने मुठो पधप मणियार माल मोर गाई पळेला बड़ बड़ बनाईर माल तो घुटणाने केते बेलकू मणियार माल जाऊ मास्टे नमस्कार नमस्कार बाय बाय टाटा टाटा हे!
टांकू देखिलो गया आंबर टांकू गछरे ए काकर पड़ी गेला कि आंबर टांकू नहीं पिलार नन्ना तमे पिलार मा हे जे की दून की देखिला का जना हां पड़बो कहले आगा जणा पड़िया हाँ। एडी के आस्तिला की एठी के आस्तिला गोड़ पिला कौन कहथिला कहला होये मास्टे मु से चांदपुर से नदी तळे गाई रखिची तमे मोर स्त्री मु तुम स्त्री मन मन खजा खाउन ने से कहला मो स्त्री को को कहला लागिଛି କି हाँ। ମାଇ ଦି ଅଣ୍ଡରା ଲୋକ ଭିତରୁ କାढले ମୁଁ ଜାଣି ପାରିବିନି ଜାଣିପାରିବିନି। ମତେ ସିଏ କହିବାର ଆମର ସେ ଚାନ୍ଦପୁର ନଦୀ ତଳେ ଗାଈ ରଖିଛି ଗୁଟଣା ଧରିକି ଆସ ବୋଲିବ ହଁ। ମୁଁ ଆସିଲା କୁଆଡେ ଯାଇଥିବ ଜାଣିଛ ନା ଆମର ଲିଆରି ବାବୁଲା ସମନ୍ଦିର ଦୋକାନ କୁ ବୋରିया 369 ମାରିଅ ପଳେଇଥିବ ଆଉ हां जाइथुवा का ମୁଁ ଯାଏ ଚାନ୍ଦପୁର ଉଠେ ପରେ ଅଣ୍ଡାଳି ଅଣ୍ଡାଳି ପଳେଇଲି पळे ନଦୀ ଯାକ ଅଣ୍ଡାଳି ଅଣ୍ଡାଳି ହାଁ एले छ बाबुला समंदी नागरे मोर घइता न दुसिले समंदी पाखरा का रहिबी तो बाबुला समंदी पाखरा आउ घरे पइजी बड़ घर देखि कि आउ एले छ डाकिडा गेले पाइजु बुझा पाइले पुकुता हि ए! मां डरे दउछती भेटाबु मिसियो बोली कोन मिसी बुझा ए रास्ता रे जिबी ना जा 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 ए रास्ता रा जाईसी मा चांदपुर गां रे 9टा गली बोडरिया को गली रे पइ हिथियो हाय क्वाड गलो ए खाइबा स मा बोडरिया को गातर पइची ग गौडणी बोली मते किए डाकुछि ग गौडणी बोली मते कहार एडे उदिया ग कहार एडे गारी मा रई जळुछि ग गौडणी मुंडरे घोटणा कंसानक रहे लोक हसानक रहे लोक हसा मुंडरे चांदपुर गां दांडे ग चांदपुर गां दांडे लाज माडुछि ग बडणी रांधिली मांस तुण पकेइली अडे नुण ग पकेइली अडे नुण रांधिली अलणा होइछि बोली ग अलणा होइछि बोली सासु मारुछि ग बडणी मते किंपा कलोलोडा गौड़ा बोढ़ा गो मते किंपा कलोलोडा घरे तौ कोना नहीं ग एड़े चंदरा की पाई ग एड़े चंदरा की पाई घरे मोर मुंड को तो मिलु नहीं तेल की जड़ा गो मत किंबा कहे पिंदिया कोना नहीं मुंड को तेल की जड़ा मिलुनी मात्र से बोडरिया रो टाण टाण कथा କଥା बोलছো संसारी पिला केड़े केड़े କଥା कहउथला क्यों कहउथला? बेउडे कहउथला होये मास्टे मु आगे न्याय सरपंच थिली हां एबे पिनी गां लोक मिसिकरी वार्ड मेंबर ये करथि माप 20 वर्ष तले लागी लागी बोडरिया पुओ को मेंबर रे उठैथिले जे हाँ। दान रे मीडी पळे बाड़िया खट पुई सुई पड़ची अंडरा मीट गेले डर ग कमला बड़ मामा मागिना लोक डाकले पेली पुई जो बोडरिया ओ रसे भइदड़ी पाइछौ कमला मा लौटी पड़ची ग हंसी हंसी एले छ ए कुंडी रे कोन आनिछु कुंडी रे हां कुंडी रे हमर शिव रे सुरा रे की देइ जे सुरा हल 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 होछि हेले कोन देइछंती खाली भात खाली बात आनिछु भात तोरा नाहे लाग तोण किछि नथि लाग तोण किछि नथि
ହେଲେ ନାହିଁ ହେଲେ ଝିଅ ଆଁ? ଏ ଗାଁରେ ପରିବା ଭାସୁଛି ଚାନ୍ଦପୁର ଢେପରେ ଭାସିଲେ କିଏ ହବ ବୋଡରିଗାର ପଇସା ନାହିଁ ଗଡଗଡା ବୋଡରିଗାଟା ମତେ କିଏ ନଉନଥିଲା ସେ ଟାଉଟରେ ବୋଡରିଗିଆ କିଏ ଦଉନଥିଲା ହେଠି ଶିବର ପାଲା ଲଗେଇ ହାଟ ଲଗେଇଛନ୍ତି ଆଉ ହେଲେ ପରିବା ପାଇଁ କୋଉଠି ଗଲୁ ମୁଁ ମାଗିଦେଲି କାଠୁ ମୁଁ ଶିବ ଘରରୁ ଆଣିଲି ଗ ଶିବ ଘରରୁ ଆଣିଲି ମୂଳା ଦି ବିଡ଼ା ଗୋ ମତେ କିମ୍ବା କରନା ଆମର ସେ ତେଲିଆର ଶିବ ଭାଇର ଘରକୁ ଗଲି ମା ତାଙ୍କେ ଝିଅ ପିଲା ବେଲେ ଦେବେ ଏକା ତାଙ୍କର ମୂଳା ଆଣିକି ପାଣି ଦିଠାଳ ଦେଇକି ଭଜା କରିଦେଲି ବୋଡରିଗିଆ ଟାଙ୍କୁଳା ଫୁଟେଇ ଖାଇବ ହେଲେ ଝିଅ ଆଁ? ସେ ମୁଳା କୋଉର ସେଟା ମାଳ ଖଦିରି ପଦା ମୂଳା ଗ ପିଲାକୁ ଧରିକି ଆଇଲା ଯୁଗାଡ ହେଇଛି ମା ହାତ ଦଉ ଦଉ ପଡି ଯାଉଛି ବଣ ତଡିଆ ମୂଳାଟା ହଇ ଯେ ମୁଳା ଆଣିଲୁ ଭଜା ହେଲେ କେମିତି କଲୁ ହଁ ହେଲେ ଟିକେ ଆମ୍ବୁଲ ଟିକେ ପକେଇ ରାଇ କରିଥାନ୍ତୁ ମା ରାଇ ହେଲେ ଗାଈ ମାରିଦବ ଦେଖିକି ବୋଡରିଗିଆର ଘରେ ଚୁଲି ମୁଣ୍ଡେ ପିଲେ ଡ୍ୟାନ୍ସ କରିଛି ରାଇ କେତେ ଆହୁରି ହେଲେ ଆଉ କଣ ରାନ୍ଧିଲେ ଯାଉ କେମିତି ରାନ୍ଧିଲେ ଯାଉ ତ ବସିଥିଲା ଗଜାଳ କିଛି ନଥିଲା ଗଜାଳ କିଛି ନଥିଲା ଆଉ ତହୁ ବସିଥିଲା ଜାଳକୁ କିଛି ନଥିଲା ଜାଳକୁ କିଛି ନଥିଲା ଆଉ ପାଣି ବସେଇଦେଲି ଜାଳକୁ କିଛି ନାହିଁ ତମେ ଜାଣିଥିବ ଆଗରେ ନବୀନ ସରକାର ପୁରଉଥିଲା ଏବେ ମୋହନ ମାଝି ପୁରଉନି ତମର ନଥିବ କେଉଁଟା ବା ବିପିଏଲ ବୋଡରିଗାର ମୁଳିକିରି କାଟି ଦେଇଛନ୍ତି ଗୁତର ଠିକ ନାହିଁ ବୋଡରିଗାର ଫିଙ୍ଗର ପ୍ରିଣ୍ଟ ଆଉନି ଟିପ ଛିଡି ଯାଇଛି ଠେଙ୍ଗା ଧରି ଧରି ହେଲେ କାଠ ପାଇଁ କୋଉଠି ଗଲୁ ମାଗିଦେଲି କାଠୁ ମୁଁ ସତ୍ୟ ଘରରୁ ଆଣିଲି ଗ ସତ୍ୟ ଘରରୁ ଆଣିଲି ମାଣ୍ଡିଆ ନଣା ଗୋ ମତେ କିମ୍ବା କରନା ମୁଁ ସତ୍ୟ ଘରୁ ଆଣିଲି ମାଣ୍ଡିଆ ନଡ଼ା ଗো ମତେ କି ଆମର ସେ ସତ୍ୟ ଭାଇର ଘରକୁ ଗଲି ମା ତାଙ୍କୁ କାଠ ମାଗିଲୁ ମାଣ୍ଡିଆ ନଡା ଦେଇଦେଲେ ହେଲେ ଝିଅ ଆଁ? ସେ ମାଣ୍ଡିଆ ନଡା କୋଉଠିର ସେଟା ଜୟପୁର ଢେପ ବିଲର ମାଣ୍ଡିଆ ନଡା ଗ 8 ଦିନ ବନ୍ଦେ ନିଆଁ ରହୁଛି ସବୁ ମାଳା ଡାକା ପଳେଇଛନ୍ତି ଆଉ କୂଳରେ କିଏ ରହନ୍ତି ହେଲେ ଅଙ୍ଗାର କାଢନୁ ଆଁ? ଅଙ୍ଗାର କାଢିକି ଲୁରାରକୁ ଦେଇଛି ଦା ପଜେଇବାକୁ ବୋଡରିଗିଆ ମନେ ଦା ପଜେଇ ଦେଲି ଘରେ ବିଲରେ ହଣ୍ଡା ମିଶିନି ମାରିଦେଲେ ମୁଁ କି ଗଲି ଦାଡାକୁ ପେଡା ତଳେ ଫେଲିଦେଲି ବାଃ ଭଲ ବୁଦ୍ଧି ଖଟେଇଥିଲ ହେଲେ ଝିଅ ହେଲେ ଆଉ କଣ ଆଣିଛୁ କାଞ୍ଜି କିପରି କାଞ୍ଜି କି ତ ମନ ହେଲା ଗ ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା ଗ ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା କି ତ ମନ ହେଲା ଖୁଦ କି କଞ୍ଚି ନଥିଲା କାଞ୍ଜି କି ସିନା ମନ ହଉଛି ଖୁଦ କଞ୍ଚି ଘରେ କିଛି ହେଲେ ନାହିଁ ହେଲେ ମାଗି ମାଗି ଆକା ଚଳେଇ ଦଉଛି ଆଉ ତତେ ଯିଏ ହେଲେ ଦବଲ ଝିଅ ମାମା ଝିଅ ପିଲା ବେଲେ ଦେବା ଆକା ତତେ ତ ଆଗରେ ଦେବେ ହେଲେ କାଠ ମାଗିଲୁ ମୁଁ ନା ହଁ। ମୁଁ ବାବୁଲା ଘରୁ ଆଣିଲି ଗ ବାବୁଲା ଘରୁ ଆଣିଲି ଖୁଦ ଦିଆଡା ଗୋ ମତେ କିମ୍ବା କଲନା ମୁଁ ବାବୁଲା ଘରୁ ଆଣିଲି ଗো ବାବୁଲା ଘରୁ ଆଣିଲି ଖୁଦ ଦିଅଣା ଗো ମତେ କି ପାଗଳ ଆମର ଯେ লিয়ারির বাবুলা সম্বন্ধী নাই কি সন্ধি গাঁরু আইছতি মা তাকে ঝিও পিলা বেলে অডা উড়ে দেবে সেটা সেটা মদনপুর খুদগ গোটে হেলে মুন্ডি নাই মা বইলে হব গাঁডি উঠেকি পড়েলে হবনি সম্বন্ধী ইয়াড়ে আস নলে পথর পথরা খাইবি যুয়াড়ে গলে এক জীব কি আইবি কি হয়ে কুয়াড়ে গল এ খাইবা আস মা পড়িয়া ডরে দেলা গো ডরে গেল মা এবেলা কি তো সম্বন্ধী সাঙ্গরে পড়াতি আও বুকর থবে ফুয়া দাঁতটা ভাঙি দিবি এ তো বুকর থবে লো এই মু ছাড়া অনৌଥିଲି পড়িয়া মু পছাড়া লেকিন মার দেলু একেটি মারিবি মতে কই কি আগাড় মাইলু ন তোতে কইবা গোড় মারিবি গোড় ভাঙি দিবি পিটি ফটকে মারিবি তুই আসি মারিবি খা তুর পড়িয়া উঠেলে মারিয়া কা বলছিল মা তুর মা হয় ঘটনা হলে হুলে মানু মু লে পারিবিনি মাইপো গেলা মাইপো বাউলে যুগ দেখি পড়িয়া মাইপা খাউছিল মা মাইপো গেলা মাইপো কে তোর মাইপা নাই মোর মাইপো পানপত্র মোর মাইপো গুটে জাড় খুড়া বড় হাতি লে কার কবে রাতে কইবে মোর মাইপো চাঁদপুর কেন তুই মোর বলি কইনা তোর বলি কই দিবি কি আ তোর মাইপো সকাল উঠে নদী লাগি চালছি এইলো আজ তো 7 দিন গায় মারে ভুকে মরছি
आ तू घर की करथलो ଘରେ ଶୋଇ ପଡିଥିଲି ଆଚ୍ଛା, ତୁ ଶୋଇ ପଡିଲୁ? ମା ବୋରିକା ଲାଙ୍ଗଡରେ ଠିଆ ହଉଥିଲୁ ମା ହରି ଘରେ କି କର ମାନେ କହିବି ଖୁଟା ଖାଇବି ନ ଖୁଟା ଦେ ଚାଲ ପୁର ମା ଅଡ ଅଡ ହଏ ମାଷ୍ଟ୍ରେ ଖାଇ ଦେଇକି ମନ୍ଦା ପଳି ଯାଉଛି ସାର ତ ନଟା ପିଲା କଲ କ ବୋରିକା ବେଳେ ଗୁଡେ ଆମର ଶିବ ଭାଇର ପୁଅର ବାର୍ଥଡେ ଯେ ତତେ 3-6 ନ ଦେଇ ଦେଇଛନ୍ତି କି ଆଉ କଲ କଲ ବୋଲଛୁ କ ଶୋଇ ପଡିଲେ କି ଶିବ ଭାଇ ଶୋଇ ପଡିଲେ ନା ପାଲା ଲଗେଇ ଦେଇକି ଶୋଇ ପଡିଲେ ଏଇ ଏଟା କହିବି ଏଟା ହଏ ମାଷ୍ଟ୍ରେ ଆକୁ କି ଜଞ୍ଜାଳ ଲାଗୁଛି କି ଖାଇ ଦେଇକି ମନ୍ଦା ପଳି ଯାଉଛି ସାର ତ ନଟା ପିଲା ସକାଳୁ ଉଠିଲି ବାସନ ମାଜିଲି ପିଲା ହଗିଲା ମୁତିଲା ସବୁ ଯାକ ରାନ୍ଧିଲି ବୋରିକା ପାଞ୍ଚି ଖାଇବ ଆରେ ଦେହଡା ଭାରି ଖାମ ଏ ভিটামিন ଅଛି ଦେହଡା ଭାରି ଖାମ ए ले तू खाते तो भारी तू खाउनु কি पिला भगा पतर गाइस पराला ନାଇଁ ସେ ସବୁ ପଛିଲି ତମେ ରାନ୍ଧିକି ଆଣିଛି अब कहले बुझाबी ना सा मत को झगा पतर गाइस कोला जानिबी ना मिट्टू भाई ना नमस्कार बोलो तो तबा गाइली କାହାକୁ ଦେଖୁଛ मिट्टू भाई ना भाई बड़ा मन पाउची ना ମା ଲତା ନାନୀର ପୁଅ କି हां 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 ମା ଲତା ନାନୀର ପୁଅକୁ କିନ୍ ଜାଣିଲ ବୋରିକା भाई ना ना जानि परबिनी ବୋରିକା भाई ना ना जानि परबिनी ନାଡା हां मिट्टू मिट्टू ମିଟୁ ହଁ। ଜୟପୁର ଆଇଛନ୍ତି हां ନା हां କାଉ ପଚାରୁଛୁ भाई बड़ा मन पाउची तो मिट्टू भाई ना को ବୋରିକା ମିଟୁ ଭାଇ ନା ବୋରିକା 150 ଟା ହବ କିନ୍ଦିନି ଦେଖେଇ ଦଉଛି ଦେଖ ଗ बोडू क्या 10 रहिला ନାଇଁ କହୁଛି 150 ହେବେ छुई देबे की ମା ଛୁଇଁ ଦେବେନି की छुई देबे ନୂଆ ପଡା ଗୁଲା ଲେଖାରେ ପେଲି ପଳାଇବେ हां पहली पळेबे ଗୁଲାଲୁକୁ 150 ନା ଆମର ତେଲି କାମ୍ପ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ନା 150 ଆଉ ତାଙ୍କେ ତେଲୁଗୁ ଲୋକ 150 ଭାଇ ବୋଉ ବାଇକ ରେ ପଳଉଛନ୍ତି शंकर भाई भाउदा मन पाउची तो କା କୁହ शंकर भाई पताउची ମନ ପାଇବାର ଆକା ଅନେଇକି ରହିଛନ୍ତି एला ନହେଲେ ଶୋଇ ପଡତେ मते भोक होतला ହଁ ରହିକି ପଳଉଥିବୁ तते पेट पर गेला आ भलेचु ଦେଖି ପଚାରନୁ मोडे सुला जा दोची ଏ ତମର ଉପଡିଆକୁ ଯାଇଥିଲି सरीनी ମୂଳା ଉପଡା ଲାଗିଛି ଏବେ आ पिला को मोर भलेची ବୋରିକା ଘରକୁ ଆଇବ ନା ପିଲା କଥା କାନେ ପଚାରୁଛୁ दांतोना भांगी देबी घर को आबी जे से गाय तोर बाबा भाई मारा बोलो गाय ଗାଈ ହଁ। ଗାଈ ଆମର ସତ୍ୟର ମଝି ଘରେ ବାଇଁଦେ ତାଙ୍କର ସଳା ସଳା ଭାଉଜ ଦାଣ୍ଡରେ ଶୋଇ ପଡିବେ ସବୁ ମାସେ ଖରା ଦିନଟା ତ ଆଉ କିଏ भाई दोनो बुडी को खोले देबे माइपोला माइपति पिला भलो सत्य मार मानुची हेले के बता देश जागरत नाही आ ହଁ ବାଣ୍ଟି ଦଉଛି ବୋରିକା ଜିନିଷ ଜାଗର ଦଉଛି ସୁବିଧା ହଉନି पिला भलो देश जागरत नाही आ बड़ बड़ की करथिलो ବଡଡା ନା ହଁ। ବଡଡା ନୂଆପଡା କଲେଜ ଯାଉଛି जाउची ଯାଉଛି ବୋଲେ ଭିତରୁ ଯାଉନି ହଁ। ଏବେ 5 ବର୍ଷ ତଳେ ଯୋଉ ଲକଡାଉନ ହେଇନଥିଲା ହଁ। ସେ ଟିଙ୍କ ତୁଟା ଆଡେ ପଳଉଛି हां मु जानची मोर बड़ बड़ भाई ना मोरा डर लागा आ जानिबनी बाबा पोर मुंडा बापा जानिबनी तो हबो भितरु ଭିତରୁ ଯିବ କି ବାପା ବୋରିକା ଜିନ୍ତି ପୁଅ ବୋରିକା ସିନ୍ତି ଗୁଟେଇ ଛାଞ୍ଚ हां महल होउची ନାଇଁ आ मजाडा की करथिलो ମଝିଆଟା ନା ହଁ। ମଝିଆଟା ଆମ ନରେନ୍ଦ୍ରପୁର ସାଇ ସାଙ୍ଗରେ ଯାଇ କ୍ରିକେଟ ଖେଳିକି ହାତ ଭାଙ୍ଗି ଶୋଇ ପଡିଲା ଗো हाथ बागी आइची ଭଲ ଭଲ ହେଲା ଶୋଇ ପଡିଲା हाथ बागी आइची हां। केडे पाडी के पिला के चलुलो ନାଇଁ 20 ବର୍ଷ ହେଲାଣି ଧରିକି ବଇବି मु की बुझी करबेगा मोर बापा ବୋରିକା ତୋର କିଏ ମରିଗଲା କି କାନ୍ଦୁଛୁ ଯେ ପିଲାଟା ତ ବ୍ୟାଣ୍ଡେଜ ପକେଇଛି ବୋରିକା ବଇକି କାନ୍ଦୁଛି ମା ବୋରିକାର ତଲାରି ଉଡୁছিল ମା ଏଇଟା ଆମର ଶିବର ଖଦିରପଦା ତଲାରି ଗ ତଲାରି ସାନ ମୁଣ୍ଡି ବଡ ଆଉ ଥରେ ଚୋରି ପେଚ ପଡଛି हेला पेड़ा की करलुलो ପିଲାଟାକୁ ବ୍ୟାଣ୍ଡେଜ ପକେଇଛି पकाइची एबे सौकुची ଖୋଲିଲେ ସଳିକିବ ନା ଏବେ କା ସଳିକି ଦବ ए शुक्र भाई ना पिला हाथ जी पिला हमर नाही मराऊ କାହାକୁ ପଚାରୁଛୁ शुक्र भाई ना को ମା ଶୁକ୍ରୁ ଭାଇନା ବୁଢା ହବା ଗଲାଣି ପିଲା କଥା ଜଣା ନାହିଁ କି ଗ हबो ମାତାଲି ଲୋକ ପିଲା କଥା ଜଣା ନାହିଁ हबो बोलथिला एला हां? मोर बड़े जाको सत्य मन पड़नी हां। सांडा को बहुत मन पड़ची सांडा मोर की करची ସାନଟା ନା ସାନଟା ଏବେ ସ୍କୁଲ ରେ ଜଏନ ହେଲା हां जॉइन हला मास्टर ट्रिपल धइला କଣ? मास्टर ट्रिपल धइला ଏ ବୋରିକା ପିଲା ଶିରଫଳ ଧରୁଛି ଏ ଲତା ନାନୀ ଦେଖ ପିଲା ଶିରଫଳ ଧରୁଛି ନା ମାଷ୍ଟର ଶିରଫଳ ଧରୁଛି ମାଷ୍ଟରକୁ ଧରେ ଦେ ସ୍କୁଲ ଛାଡିକି ଘରକୁ ପଳେଇବ ए पिला धइला ପିଲା ଶିରଫଳ ଧଇଲା मास्टर घोड़े की छंचाइलु କି ତାର ହାତକୁ ବୋର୍ଡର କହିଛୁ ମୁଁ ଛଞ୍ଚେଇବି ଏଗ ଲକ୍ଷ୍ମୀ ମାଉସୀ ଦେଖ ଏଇ ବୋରିକା ହିଁ ଦେଖା କରୁଛି ଗ ପିଲା ବୋରିକା ଛଞ୍ଚା ଦଉଛେ ନା ଛଞ୍ଚଉଛନ୍ତି ଟାଉଟିଏ ମାଇକିନା କୁ ଅଣ୍ଡରା କ ଦଣ୍ଡରା ମାଇନା କଦଲ ମାଇଏ ए छंचा देलु ଗୋଟେ ଦିନ ଦେଲି ଯେ ପଣ୍ଡା ମାଷ୍ଟର ସକାଳୁ ପଳେଇ मु ଆଉଛି जानची ब्राह्मण मास्टरा गुटे दे देलु ए सका उठ तड़ आउ देना ହଁ ପୂଜା କରିବି गुटा चुरालो ଖାଉନ कोना काढनु ବୋରିକା କନା କାଢ ବୋଲଛି अच्छा की बोलची ଏଇଟା ଷ୍ଟଲଟା मुसा कोना का बोलची आ कोना मोर होउनी तो दांत गाड़ी काइला ହଁ ତାଇରେ ଅଛି ଦେଖେ आई रे एटा की दांत गाड़ी मोर बापा को देखिनी କୋଡା ବା ଏଇଟା ନା ହଁ। ଏଇଟା ଚିକଟି ଦାମହର ବାଡିଆଡୁ ମୁତିକିରି ଆଣିଛି माफो ମା ଚିକଟି आ मुती आजी मु दांत गाड़ी करची टिंग टिंगे पुलासला मुतली दांत काटा की दांत गाड़ी मुतली दांत काटा दुसुनी की मुतली हां
ଚୁବେଲି ଖାରେ ଖାରେ ଲାଗିଲା ଖାରିଆ ଖାରିଆ ବୋଇଲେ ହଁ। ଶୁକ୍ରୁ ଭାଇନାର ଲୁଣ ଗୁଲି ବତରି ଥିଲି ମା ତାଙ୍କର ଗୁଲି ବଡ ଗ ଆଉ କହିଲେ ମୁଁ ଜାଣିବି ନା ସା ମତେ କହୁଛୁ ମୂର୍ତ୍ତି କାଣିଛି ହଲ ନା ସାଇଦୁର ନାଇଁ ନାଇଁ ଯା ଯା ଘଷିବୁ ଯା ହଁ ତ ସବାରେ ମୁଁ ସରୁ ଉଡା ମତେ ଯିବନି ସାଇଦୁର ହଲ ହଲ ନା ସେ ଆମର ହଉନି ମ এইলা হ্যাঁ এটা কেলে কেলে রইছি কোড়া বা এডা? সেটা না তরকারি তরকারি বাইগুড় কুড়াইলু বাইগণ না হ্যাঁ। বাইগণ খজুরি পদা রবি সম্বন্ধীয় পুকুড়া বাঙনা আলি মুডে ঘাঁটি দিয়েছি খাইতে তোর মা রবি আনে শই পড়লে কি হ্যাঁ টঙ্কা টঙ্কা দিয়ে পুরা ঘাঁটি আজ মু খাইবি নাই রবি ভাই আমি খজুরি পদারু আইছি শই পড়লে না না টঙ্কা দিয়ে পুরা মানে নাই ঘাঁটি ভাল যাক সবু পনিকি মূল রাগা ভলা কথা পনিকে মূলর হ্যাঁ না মাইপলে মাইপতি শিব ভাইয়ের বান্ডা বুঝিকি আনଥିଲେ সবু পিলা বলো বুদ্ধি ভল নাই আজ আম করতিলে কাল সতে ভাইনা করতিব হ্যাঁ বুদ্ধি ভল নাই মাইপর এইলা এটা পানি পানি রইছি সেটা ডালি ডল জয় কুড়াইলু এ পুষেই তোর বাকে বুলালো পুষেব যাইছিলা ডালি করিকি আনি। পুষ্টাব তা চলে বলতে মু জানি দিবি সুলে বলে মো দেড় শাশু না সুলি যে না ধনি আ তুন্ডা কই দউছি না ধরছি আ কি কৌতরা ধরছি কি কৌছি না ধরছি কি মাইপলে মাইপতি এইলা এ ডালওয়ালি যে ঝিরে সব উপর গাউছি সেটা শাগ ভজা তু কা বানছু তো ভাই গুড়া ভাঙ্গি দিই তোর মা শাক জানছু শাক বাজার হলদি গুড়া মশলাটা পকাইনু শাগ বাজারে হলদি গুন্ড মশলা গুন্ড? তো বাপ্পা কালে খাইছো খাইছিল। মা বড়িয়া বলছি শাগ বাজারে হলদি খাইছি। গুন্ড হ্যাঁ। এডি যা যা হ্যাঁ। আমার চান্দপুরু এডি সব অন্ডরা মাগিনা সবু ভরি যদি পচারে হ্যাঁ। জনে জনে তোর পাটরে পরিসরা কলে পলাই তত্ত্ব কর তু কা বাজারি কল পচারে কা বাজারি আমার সত্য ভাই ଅଛି ଆଉ ଆମର ଶୁକ୍ରୁ ଭାଇନା ଅଛି ଏଠି ବାବୁଲା ସମ୍ବନ୍ଧୀ ଅଛନ୍ତି ବୋରିକି ଅଣ୍ଡରା ଲୋକ ଛାଡି ଦଉଛି ମାଇନା ଲୋକ ମାଟି ବଇ ପଡୁଛି ভাই না বাজারি গিলা ଯା ପଚାରେ ভাই না ভেক রখ ভাই হ্যাঁ কর দে ন পক হ্যাঁ কর দিও সেটু ভাই না নমস্কার সাগর হলদি গুড়া মশলা পড়ছি না এ মোর মাইপ এ মোর মাইপ তোর মজা দেশ পচারল କାକୁ সেটু ভাই না পচারল ମା କାକୁ ସେଟୁ ମା ଇଏ ମତେ ସେଟିଂ କରିଦଲ ମା ମୁଁ ଯିବିନି ମା କ ସେଟୁ ବାବୁ ମୁଁ ଯିବି ବୋର୍ଡ ଗିଆ ଦେଖ ସେ 150 ହବ ହେଲେ ହଉ ସିନା ପାଖକୁ କା ଯିବି কি পেলি তা ঘর বই যাউনু ମା 150 পেলি পড়াଉଛି পেলি তা ঘর বই যাল আয় সেটু ভাই না ଶାଗ ওদারে হলদি গুଣ୍ଡ পড়ছি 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 মা ইয়ে পাকা সেটু হইতিও মা ଶାଗ ওদারে হলদি গুଣ୍ଡ পড়ছি মোর খইতা ବୋର୍ଡ গিয়া দিদি সেটু ବୋର୍ଡ গিয়া সিন্টিয়া খাইতিও আকি পড়ছিল সেটা মুগ যাই তোমার ঘর যাই পড় যাউছি তোর রই আ ধোয়া ধোয়া রইছি সেটা দহি আঞ্জি খাই তু ঝে কাটছু ঘুটনা রে তু আনছু দই কনাই রমাল তু গাই দগি তা খাউছি মুই মনিয়া রমাল এ ঘটনারে তু আনছু দহি কনাইর মাল মো খাই বসুছি জগ থাকাই কনাইর মাল দেখি হলো না কি? তোর হলো দেখি কেন সই পড়লে আ কেতে লোক বসতি ঠেঙ্গা তো কেন করি কি তু কামরা গুটা খাইবি মা ମୁଁ ଗାଈ ଜଗିବି ମୋ ବାପା କାଳେ କେବେ ଗାଈ ଜଗିନି ବୋଡରିଆର ପୁଅ ଗାଈ ଜଗ ମୋ ବାପାରୁ ପଳେଇ ଯା এ তোর মা ମା ବୋଡରିଆ ଲଙ୍ଗଳା ହେଇଯିବୁ ଦେଖିକି ବୋଡରିଆ ମାଙ୍କଡ ଭଳିଆ ହଉଥିଲି ମା ଏଇ ତୋର ଠେଙ୍ଗା ନା ଇଏ ମତେ ଡରେବ ଯେ ମୁଁ ডরি ବାପାରୁ ପଳେଇ কেলে দেশ ভাই ডরু তুইলো ହଁ ତୁ କଣ ଡରିବୁ যা যা মু ডরে পড় নাই তোর বাপার তু গলে মো শত্রুর মু দিবিলো ପିଲାମାନେ তোর ওদারু দিবে ଗାଈ ছোড়া মারব ଏଇ ছোড়া মারব ମୋ ବାପାର ଘରେ ମନ୍ଦା ପକେଇ ଦେବି জিবরাল ପକେଇ দেବି যা ହଁ চালো ମୁଡେଇ ଦେବି মুড়ি বানিল ମତେ ଝୁରିବୁ ঝুরিবিনি ବୋଡରିଆର ଶୁକି ଯିବ সুকি বানিল ଯାଉଛି ବାଏ টাটা କେମ୍ପା ବୋଡରିଆର ଟାଟା ଦେଖିଲ যা যা মু ডরে পড় নাই তোর মা কো আনিবিলো তোর মা কো আনিবিলো ମା ମୁଁ ପଳେଇଲେ ମୋ ମା କୁ ଆଣିବ কি তোর মা কি বলো ବୋଡରିଆ ଶାଶୁ ହବ ପରା ତୁ ଥିଲେ ନା ତୁ ବୋଲେ କି ଶାଶୁ ଆ କହିଦେଲା କହିଦେଲା ମା ବୁଲା ଗୌଡ଼ ବୋଡରିଆର ମୁଣ୍ଡ ମାନିବାକୁ ପଡିବ ମୁଁ ପଳେଇଲେ ଶାଶୁ ହବନି ତୁ ଥିଲେ ଦାଦା ମୋ ଶାଶୁକୁ ଆଣେ ମୋ ଶାଶୁକୁ ତୋ ଶାଶୁ ମୋର ମା ନା ବ୍ରହ୍ମ ଆରେ ବୋଡରିଆ ଜାଣୁଛି ଏ ବଡ ଘର ଗାଈ ବଡ ଚୋରୁଣୀ କନେଇର ବାପ ମତେ ବୁଲେଇ ବୁଲେଇ କାଢିଲା ପାଣି କନେଇର ବାପ বড় ঘর গাই বড় তুকুনি কনাইর বাপ মর বুলাই বুলাই কাড়িলা পানি কনাইর বাপ মা কিলো মতে মারছু ନାଇଁ ହେ ପଥରା ବୋଲି ବାଡେଇ ଦେଲି পত্রে বার দিলু কি দোষ হউনি কি ମତେ ଦୁଶୁନି অন্ডা খাওনো অন্ডা অন্ডা মা দଉନି দিদি কইলুনু কোন বাবলা হয় না 150 টাকা গুলো 20 টাকা 3 টাকা 60 টাকা কোন আনতে মাইপ খাতা দা ଦାନ କରିଦେବୁ গোটা তোর খাই সারিলি কোনাই রমাল তো হলি হলি এবে জানা কালি কোনাই রমাল ମୋର ପିଲାକୁ ହେଇଛି 6ଟି ମାସ କନେଇର ବାପ ତୁମେ
भाईना नमस्कार मोर माइप कहूची मांडा चुनारे मुदी जी मोर की नाही भाईना ए बाबुला नार बिल बाड़ा पचारतिवा केते मु कहूची काल बिरती संसारी बिला लो सारी पिला तो बिल बाड़ा केते बिलो हां अमा गाय चारी बड़ा बिलो तमर हमरो नाही मा बुड़िया बची गां चारि आड बिल मात्र आंकर नाही मोर मारा बेकरे 10 तुरार काठ माली लो हां चूर लागी जो देखी की मां को आम घर पकड़ा तो सुख हजे हेइ दिबगा तू तो आम घर सुख नथिबो साई पैसा दी मागुगा संसारी बिला बगर बिला लो ए रे बड़ घर पिला तमर घरडा केटा रे घरो हां छाटिया तो लंबा 60 तो लंबा उसार उसार तीन जांगड़ मा बुड़ियार घर डबल खट पड़ जे देखी बुड़ियार घर उसार नाही डबल खट को बणा कना उतरे संसारी बिला बगर बिला लो हां मोर बापर बेकरे जे गांता पकेनी तार ना नाइलो ओ ना उडुची जेता मोर बापा गार वार्ड मेंबर थिला मोर बापा संजा टाइम रे रोड गला हां रोड गला सबरे आम गार सो माइकल लोको सो रोड झाड़ा बोइछि झाड़ा बोइछि जेतरा मोर बापा देखि देले हेलो नानी हेलो बा गार मेंबर आउतिलो सो झाड़ा बोइछि माइकल उठी पड़ले मोर बापा होइला मो गार बड़ लोक वार्ड में उठी पड़ले हो बसी पड़ो बुड़ियार मेंबर देखलो मीटिंग रे सिना लोक बसु जदी गो झाड़ गोया माइकना लोक बसा को जाउची बापार पोर ना उडुची छी छी मोर माय पे तो घुड़ाई दिली तोर काड़ी बिला जा मुंडन हाले बाऊ तो काली बाते कोनेरा मालो तोर देह जाक सब आमली बिती कोनेरा मालो हानिली बाउंस छिड़िला कोणी कनेईर बाप तोर देह सारा सब चमकुणी कनेईर बाप ये चमकुणी आइलो गाय के खेबते धुइला सबरे से गाय लात मार देला ता गुबला चिंत की मनार सही पड़थिलु गाय लात मार देला हां तोर कथा तो मार त कहि गिलो जा मुंडन क तोर मार गुण जाको ए चांदपुर ठकर दसुर को जान तू जा क चिकिटी पाकरे बाल कुमारी कोनेरा मालो चिकिटी पाकरे बाल कुमारी कोनेरा मालो तोर मा परा खोइता मारे मा बोरगियार कुतिल नाट देखलो उतरासी बोरगिया बम के कुतिली बलिया रहिछि बोरगिया मो मा को आउथरे कहउछि तोर मार गुडैछि सब काडी मा बोरगिया करुणा हिला परा गो पेली हेगिरि आउछि बोरगियार सुंदर चाली देखलो नेवळ बोरगिया ए आ नेवळ तोर मार सब गुडैछि आज चांदपुर काडीबी गुडेचो आ घुडा घुडा काट दे ए चांदपुर लागी तो सबआड हाइलाइटर बोरगिया तो लागी तोर मा की करथिला कहबी भांगली नडिया काडीली कता कनेईर बाप आरो मा करिथिला तेली घइता बंद करो आ बंद नाही को नाही मोर मा तेली घइता करनी आमे सरित्र मेला करलु मेला को रास्ता दरकार मोर मा तेलु तल मागी गेथिला तोर मा तो कहबी की आली बात थिकली पिका कनेईर मालो आली बात थिकली पिका कनेईर मालो तोर मा करिथिला धुबा घइता थोड़ी पिला ए दुबारु डाकी ना कइता करथिला आ तोर मा की करथिला कहबी याडा से मो बाडरे होइछि कळ आखु कनेईर बाप मोर बाडरे होइछि कळ आखु कनेईर बाप आरो मा जाईथिला सुकुरु पाखु गेला बाटरे देखली कालिया कोना कनेईर मालो बाटरे देखली कालिया कोना कनेईर मालो तोर मा कुनेथिला सत्य भाई ना के सत्य भाई ना खौ नदी जयपुराडा रुसी की पळेबे एई आ तोर मा की करथिला कहबी याडा से मो बाडरे होइछि पतर कवि कनेईर बाप आरो मा को रखिछि समंदी रवि खली ऊपर चांदुआ कोना कनेईर मालो जे जी ऊपर चांदुआ कोना कनेईर मालो तोर मा कुनेथिला शिव भाई ना भोड़ गया केतल को ना जान दी छुने हेलो शिव भाई आ तोर मा को केने लालो मताळ रे बसिछि डामर खाऊ कनेईर बाप आरो मा को रखिछि सत्य साहू गेला मा डबल समुद्र जना मिलियो आंब गतरे माल लगाई कनेईर मालो आंब गतरे माल लगाई कनेईर मालो तोर मा कुनेथिला शंकर भाई क शंकर हेलो ए भोड़ गया ना समुद्र जान दी छुने आ तोर मा को केने ए जाला? खीर छिड़ी गला होइला छेना कनेईर बाप खीर छिड़ी गला होइला छेना कनेईर बाप आरो मा को रखिछि दाम भाई ना गेला चिकटी दाम बाटरे देखली बिलाई बुड़ा कनेईर मालो बाटरे देखली बिलाई बुड़ा कनेईर मालो तोर मा कुनेथिला सदा बुड़ा के हेलो सदा काई को सदा आपिल मारो सदा बुड़ा नहीं काई सदा बापा मा सदा बापा माइपो बोले सरदा पर मन मन खेनुची आपिल मा हसुची आपिल मा माइपो बोले को देह दुलुके कि मन मन खेनुची ए आ तोर मा की करथिला की करथिला लो ए चैत्र मासरे टाणुआ खरा कनेईर बाप चैत्र मासरे टाणुआ खरा कनेईर बाप आरो मा को रखती बाबुला
କିଏଲା ବାଟରେ ଦେଖିଲି କାଳିଏ କୋନା କନେଇର ମାଲ ବାଟରେ ଦେଖିଲି କାଳିଏ କୋନା କନେଇର ମାଲ ତୋର ମାକୁ ନେଇଥିଲା ସନ୍ତୋଷ ଭାଇନା କିଏ ତାଙ୍କର ସନ୍ତୋଷ ଏ ତୋର ମା କି କରିଥିଲା কি କରିଥିଲା? ମୋ ବାଡିରେ ହୋଇଛି ସଜନା ଛୁଇଁ କନେଇର ବାପ ଆର ମାକୁ ରଖିଛି ମିଟୁ ଭାଇ କିଏଲା ବିଲ ବୁଲି ଗଲି ଦେଖିଲି ହୁଡା କନେଇର ମାଲ ବିଲ ବୁଲି ଗଲି ଦେଖିଲି ହୁଡା କନେଇର ମାଲ ତୋର ମାକୁ ନେଇଥିଲା ଶତ୍ରୁଘ୍ନ ବୁଢା କିଏ ହେଲେ ଶତ୍ରୁଘ୍ନ ବାପା ନେଇଥିଲା ଆ ତୋର ମାକୁ କିଏ ରଖିଛି କିଏ ନେଇଥିଲା? କହିବି କହ ଇଆଡେ ଆସେ କହ କହିଲେ ସବୁ ଯାକ ତ ଘୁଡେଇକି ରଖିଛି ଘୁଡେଇ କାଢିକି। କାଢେ। ମୋ ବାଡରେ ହୋଇଛି କଣ ଆଖୁ କନେଇର ବାପ ଆର ମା ଯାଇଥିଲା ନରେନ୍ଦ୍ର ପାଖୁ କିଏଲା କ୍ୟାମେରାଟା ଲଗେଇଥ ତେଜି ଉପରେ ଚାନ୍ଦୁଆ କୋନା କନେଇର ମାଲ ତେଜି ଉପରେ ଚାନ୍ଦୁଆ କୋନା କନେଇର ମାଲ ତୋର ମାକୁ ନେଇଥିଲା ଶମ୍ଭୁ ଭାଇନା କିଏ ତାଙ୍କ ସଡୁ ହାଁ ଏ ଚାନ୍ଦପୁରରେ ଲାଗିଛି ପାଲା କନେଇର ବାପ ଆର ମାକୁ ରଖିଛି କ୍ୟାମେରା ବାଲା କିଏଲା ନୂଆପଡାରେ ଖାରିଏ ଖଡା କନେଇର ମାଲ ନୂଆପଡାରେ ଖାରିଏ ଖଡା କନେଇର ମାଲ ତୋର ମାକୁ ନେଇଥିଲା ନରସିଂହ ବୁଢା କିଏ ହେଲା ନରସିଂହ ବାପା ମା ନେଇଥିଲା ନରସିଂହ ପାନ ଉଠି ପଡିବ ମାଇପ ବୋଲେ ଦେ ମା ବୁଢାକୁ କେତେ ଲୁଡା ବୁଢାକୁ ବେଶୀ ଲୁଡା এই আর তোর মা কি করছিলা কি করছিলা? কইবি না বল। কইলে একটু পড়ে উইয়াড় আছে কোন ক এ চান্দপুরু রে লাগিছি পালা কনেইর বাপ আর মা পাইছিলা জাউলা পিলা কিয়েলা হ্যাঁ চান্দপুর রে বহুত লোক কনেইর মাল চান্দপুর রে বহুত লোক কনেইর মাল তোর মা কুরতলে তেলি লোক কে তেলি লোক আর তোর মা কো ক্ষীর ছিড়ি গলা হইলা ছেনা কনেইর বাপ আর মা কো রখিছি সেটু ভাইনা সেটিং করে দলো মাইয়ে কিয়েলা আ সেটু সেটু ও সেটু বানা রখ মাইয়ে সেটুলে মা হুলে দেব প্যান্টু সেটু নাই বলছিল বলি বল বিলা বলি গলি দেখলি হুড়া কনেইর মাল বিলা বলি গলি দেখলি হুড়া কনেইর মাল তোর মা কুনেইছিলে সোনাথ বুড়া কে মতে খেনন তাই বল খেনতলা হাট লগাইছতি আতে আমার ঘরে পুজিবা কনেইর বাপ তোর মন জানি কিরি করিবি সেবা কনেইর বাপ ওড়িয়া কো মুড়ি কিরি গুডা হাত কঙ্কড়া ওড়িয়া কর দিয়া একাথরে চলে হও হ্যাঁ এতিকিরে বিষয়বস্তু বন্ধ করব ক্ষমা করিবে